अगला प्रसारण थोड़ी देर में। आकाशवाणी का ये रायपुर केंद्र है। लीजिए सुनिए युवावाणी। दुनिया हर रेती के महल रे, ओदर जाही। दुनिया अठवारी बजार रे, उसल जाही। आनी बानी के हवय खिलौना, खेलय जम्मो खेल। रिकिम रिकिम के बिंदिया फुंदरा, नून बिसा लव तेल। दुनिया हर धुंगिया के पहाड़ रे, उझर जाही। दुनिया अठवारी बजार रे, उसल जाही। चिरई चिरगुन लहुटत अपन बसेरा हे, अब सजत युवानी के डेरा हे। रेडियो के तीर गुड़ चहा के मजा लेवत जुरियाए जम्मो मयारू संगी मन ला वेद प्रकाश साहू अउ प्रगति साहू के संझा जोहार। वेद, काय गोठ ला सोच के मुस्कावत हस भई तेहा? कुछु नहीं प्रगति। बस आधुनिकता के दौर म हम आ तो जरूर गे हावन, हाँ। फेर मन तो आज घलो वो जुन्ना दिन ला बरोबर सुरता करत रहिथे। गोठ तो तैं पोठ कहत हस वेद, अउ वो एखर सेती आय, काबर कि आज भी वो जुन्ना सियान मन हमर तीर म हवय, जेखर संग बइठथन तब उंखर बोली, भाखा अउ उंखर देसी अंदाज ह आज घलो हमर मन ला भा जथे। सिरतोन प्रगति। अउ वो एखर सेती, काबर कि हम आज घलो उही भाव ले उंखर मन से जुड़थन, जइसे पहिली जुड़त रहेन। हाँ। अउ वो बेरा म सुविधा के अभाव में घलो हमर जिनगी ह बहुत बढ़िया रहिस। सिरतोन कहत हस वेद। बाढ़त बेरा के संग हमला सुविधा तो दिनों दिन भरपूर मिलत जावत हे, फेर आधुनिकता के ये दौर म लोगन मन के मन म संतुष्टि ला आज भी वो दौर म खोजबे, जिहाँ चकाचौंध भरे दुनिया से भी एक अलग संसार रहिथे। सिरतोन, सूचना अउ जनसंचार के माध्यम कमती रहिस हे। फेर जब भी घर ले बाहिर शहर म राहत कोनो भैया नहीं ते कका के अगर फोन आ जाए ना, हाँ, हाँ। त टेलीफोन के तीर म पूरा परिवार खड़े रहय। हाँ वेद, अउ ओखर बस अतका कारण रहय कि जब शहर ले या दूरिहा ले कोनो अपन के फोन आए ना, तब बस सुनेच बर कि ओखर दिन बादर कइसे चलत हे, अउ ओखर हाल चाल कइसे हे कहिके। चिट्ठी पाती के दौर घलो लोगन केवल संदेशा भस ल नइ लिखय। वोमा अपन मन के कोंवर भाव ल रहय, हाँ। जेन ला केवल अपन नजदीकी संगी साथी नहीं ते परिवार के तीर म व्यक्त करय। वेद, ये बता, जब कोनो सार्वजनिक सूचना देना रहय, तब कइसे करे? आज तो मोबाइल के सहारा ले नहीं ते सोशल मीडिया के बहुत अकन माध्यम हे। वाह, देखे संगवारी हो, इही ला कहिथे ना, घर म नांग देव, भिंभोरा पूजे जाय। वाह, सोच सोच नइ कहत हे, तहूँ ह ना हाना जोड़त हे। अभी हमन ला कामे सुनत हे हमर संगवारी मन ह? रेडियो म। हाँ, तब ये बता मोला, जब टीवी तको नइ रहिस हे, तब सूचना ला कामे दे जाय? रेडियो म। हाँ वेद, अउ सिरतोन कहा, त ये रेडियो हमर धरोहर ले कम नोहय भई, सिरतोन। जेन ला आज घलो हमर श्रोता संगवारी मन सहेज के राखे हावय। अउ आज का हरे जानथस? का? विश्व रेडियो दिवस। अच्छा, त ये बात आय। हमर जम्मो श्रोता संगवारी मन ला विश्व रेडियो दिवस के गाड़ा गाड़ा बधाई हे। प्रगति, हाँ? रेडियो हा सूचना देवइया, मनोरंजन करइया अउ शिक्षित करइया एक सदी आय। हाँ वेद, 13 फरवरी के विश्व रेडियो दिवस एक वैश्विक उत्सव के रूप म मनाए जाथे, जो दुनिया भर के सूचना प्रसार, शिक्षा प्रदान अउ श्रोता मन के मनोरंजन करे म रेडियो के गहरा प्रभाव ला स्वीकार करथे। पोठ गोठ कहेस प्रगति। यूनेस्को द्वारा अपन 36वां सम्मेलन के दौरान 2011 म, हाँ। ये तय करे गिस अउ तब से लेकर अब तक विश्व रेडियो दिवस मनाए जाथे। अउ रेडियो के प्रति आज घला उहिच लगाव हमर श्रोता संगवारी मन के बीच म हावय, जेन ला आज भी अगोरा रहिथे अपन पसंदीदा गीत के। संगवारी हो, अभी सुनत रहेन ये सुग्घर अकन माटी गीत ला, जेन ला अपन सुर मा पिरोय रहेन कुंवारा बाई मार्को मन। अउ ये सुग्घर अकन गीत ला पसंद करिस हमर ये संगवारी मन हा। दुर्राबांधा भाटापारा ले प्रमोद साहू, देव कुमार, नेतराम, भूपेंद्र साहू, धवलपुर गरियाबंद ले गेंदलाल मिश्रा, चंद्रकांति, अर्चना, धनंजय मिश्रा मन ह, नवागढ़ कटई ले नारायण प्रसाद वर्मा, चंद्रकांत, सीमा, शारदा, दामिनी वर्मा मन ह, सिर्री गातापार ले लावण्या साहू, उपासना, देवराज, ओम कुमार, पुष्पराज अउ प्रभुराम साहू मन ह। वेद, परन दिन त तोर परीक्षा रहिस ना, कइसे बनिस तोर पेपर ह? हाँ प्रगति, बने बनिस हे। अब बने घलो होगे कि मैं हा परीक्षा के तैयारी ला पहिली ले कर डरे रहेंव। अब बस मोर एक घाव वो का कहिथे अंग्रेजी म, का? रिवीजन, हाँ, हाँ, बस उही करे के बांचे रहिस मोर। अइसे का? हाँ। तब पढ़े रहेस तेकर रिवीजन माने एक घाव अउ पढ़ेस कि नहीं भई तेहा? अब पढ़े हंव ना प्रगति। मार लकर धकर बिहनिया ले उठ के एक घाव सरसरी नजर ले पढ़े हंव। वेद, हमर पहलइया के ज्ञान हमर परीक्षा मन म बड़ सहायता करथे ना। सिरतोन। अगर कोनो कारण हमन ह कोनो विषय या टॉपिक ला पढ़े बर छोड़ डरे रथन, त हमर पहलइया ले करे तियारी ह ओ बेरा हमर साथ दे देथे। सिरतोन कहत हस प्रगति। अउ ओकरे सेती तो कहे जाथे कि हमला पहिली ले धीरे-धीरे ही सही, फेर तैयारी जरूर करत रहना चाहिए। हाँ भाई, त चल, तोर परीक्षा तो होगे वेद। फेर आज त हमर संगी मन के ज्ञान के परीक्षा हरे ना? हाँ, हाँ भाई, अउ मैं कइसे भुला सकत हूँ? मंगल के दिन हे, त चल भाई, शुरू करथन हमर संगी मन के परीक्षा ला, यानी कि क्रम सवाल जवाब। त वेद, चल, पाछू दरी का सवाल पूछे गे रिहिस, तेला सवाल के जवाब बता दे संगी मन ला, मिलान कर ली संगवारी मन ह। अउ बड़ा कनिक तो पाती आ हे, कोन कोन संगवारी मन सही जवाब पठोए, तउला सुन लेबो नाम ला ओकर। सिरतोन। संगी हो, क्रम सवाल जवाब अंक 120 में जेन सवाल पूछे रिहिस हे, ओकर सही जवाब आय। ये अंक खातिर जेन पहला सवाल रिहिस हे। पहलइया सवाल रिहिस संगी हो, छत्रपति शिवाजी के दरबार के शोभा बढ़इया मंत्री मन ला का कहे जात रिहिन हे? संगी हो, एकर सही जवाब आय अष्ट प्रधान। अउ ए अंक खातिर हमर दूसरइया सवाल रिहिस संगी हो, सिंधु घाटी के मन काखर उपासना करत रिहिन हे? एकर सही जवाब आय पशुपति। संगवारी हो, ए अंक खातिर हमर तीसरइया सवाल रिहिस हे, तड़ित चालक कोन धातु से बनथे? ये अंक खातिर तीसरा सवाल के सही जवाब आय तांबा। संगवारी हो, क्रम सवाल जवाब अंक 120 के चौथइया सवाल रिहिस हे, पिचर शब्द कोन खेल से संबंधित हे? ये अंक खातिर चौथा सवाल के सही जवाब आय बेसबॉल। ए अंक खातिर पांचवइया सवाल रिहिस संगी हो, काखर कमी ले स्कर्वी रोग होथे? एखर सही जवाब आय विटामिन सी। अउ ए अंक खातिर छठवइया अउ आखिरी सवाल रिहिस संगी हो, दाऊ मंदराजी के संबंध कोन से कला विधा ले रिहिस हे? ये अंक खातिर छठवइया अउ आखिरी सवाल के सही जवाब आय नाचा। त वेद, हमर संगवारी मन तो सही जवाब पठोए हे भई। त चल, ते बता दे पहिली तीन सही जवाब पठोइया संगी मन के नाव ला। तीन सही जवाब पठोइया हमर ये संगवारी मन आय, पगबंदी धमधा, जिला दुर्ग, छत्तीसगढ़ ले प्रकाश मणि छेदैया, आंचल, अंकुश अउ हर्षिकेश छेदैया, बुढ़ेरा राज परपुरी, जिला बेमेतरा ले हमर संगवारी मन हे, रामेश्वर छेदैया, नारायणी मरावी अउ पंचू मरावी। अउ इहें ले हमर अउ संगवारी मन हे पगबंदी धमधा, जिला दुर्ग ले हरख राम पटेल, कुंती भूमि अउ चंचल पटेल मन। अउ इही क्रम में हमर चार सही जवाब पठोइया हमर ये संगवारी मन हरय। वार्ड नंबर 2 गंडई पंडरिया ले शिवा यादव, चोवा, चिंटू, तरुण राज, कन्हैया, निर्मला यादव, सिंगारबाड़ी घुटकू ले भगत राम पटेल, किशन, सोनम, मानवी पटेल मन, देवरी भाटापारा ले मुकेश कुमार रजक, युवान, हाव्या, तन्नू, तानिया, नित्या रजक, कछारडीह ले ब्रिगदास मानिकपुरी, ऋतिक दास, उर्मिला, लक्ष्मी मानिकपुरी मन ह, हसदा नंबर 2 ले कमलेश साहू, जितेंद्र, दिलीप, प्रवीण, पायल, लक्ष्मी, गीतांजलि, आकांक्षा, पार्वती, टिकेश्वरी, नागेश्वरी, तुलसाराम, सुरभि, शुभम साहू मन ह, ग्राम बाहरा अहिवारा ले पोषण बंछोर, चंद्रकिरण, प्रीति, छाया बंछोर मन ह। ग्राम पहारा अहिवारा ले पोषण बंछोर, चंद्रकिरण, प्रीति, छाया बंछोर मन, ग्राम दईहान बांधा बाजार राजनांदगांव ले हरिओम साहू, रेवाराम साहू, रानू सरस्वती, प्यारी राम अउ परमानंद साहू मन। लछनपुर ले हमर ये संगवारी मन हे, रामजी साहू, जीवनलाल रजक, निम्मी, शिवम, सतीश अउ मुकेश कुमार साहू मन ह। अउ चार सही जवाब पठइया हमर यहू संगवारी मन आय, ग्राम कोलियारी कवर्धा ले कैलाश चंद्राकर, विकास, मुकुंद अउ साहिल चंद्राकर मन ह। टिकरापारा रायपुर ले लता देवी चौहान, अड़ान नांदघाट ले हमर ये संगवारी मन आय, माखन वर्मा, चांदनी, राहुल, गोपी, भूपेश अउ दीपेश वर्मा। अउ इही क्रम म पांच सही जवाब पठोइया हमर ये संगवारी मन हरे, कांकेर संबलपुर ले फागूराम यादव, ज्योति ओजस्वी यादव, ग्राम मचेवा महासमुंद छत्तीसगढ़ ले जवाहरलाल सिन्हा, दीक्षा भूमि गेमन नारायण जगोती सिन्हा मन ह, छोटे मुड़पार खरसिया रायगढ़ ले किरण सिन्हा, सिद्धिविनायक सिन्हा मन ह, ग्राम चरौदा पलारी बलौदा बाजार छत्तीसगढ़ ले गैंद सिंह जायसवाल, प्रेमिन राखी जायसवाल मन, डोंगरगांव ले राष्ट्रपाल गजभिये, राधिका, बेबी, अनिष्का, तन्मय गजभिये, खल्लारी भीमखोज ले जीएल साहू, डीआर यदु, ललित चंद्राकर, राधेश्याम निषाद मन, परसाटोला जिला अंबागढ़ चौकी छत्तीसगढ़ ले ओम प्रकाश मसिया, सिलोचनी, खुमेंद्र, तुषारनी मसिया मन ह, सौंगा मगरलोड ले फनेश कुमार चंदन, सावित्री देवी, मोहित कुमार, देविका रानी, गजेंद्र कुमार चंदन, ग्राम बोगाटोला मोहला मानपुर ले मालिक राम सिन्हा, तारामती, मुनिंद, इंदु, चांदनी, सविता देवी सिन्हा मन ह। पांच सही जवाब पठोइया हमर यहू संगवारी मन आय, पोटियाकला दुर्ग ले संजय साहू, सुजाता, शशांक अउ सीमा साहू मन ह। गर्रापार बांधा बाजार ले गंगाराम साहू, सुलोचना, मानवेंद्र अउ राकेश साहू मन ह। लोरमी चचरी छत्तीसगढ़ ले शंकर कोलाम, संतोषी कोलाम अउ संजय, संध्या, शिवम कोलाम मन ह। मदनपुर कवर्धा ले हमर ये संगवारी मन हे श्रवण कुमार साहू, योगेश अउ राहुल साहू। ग्राम पंजौनिया, जिला जलौन, उत्तर प्रदेश ले सत्येंद्र कुमार चंसौरिया, भीमखोज तरपुंगी ले संतोष गुप्ता, हितेश, होमेश, लक्ष्मी अउ प्रतिभा गुप्ता। चांदनी चौक गंडई पंडरिया ले पवन कुमार सेन, प्रभा देवी सेन, लक्की, विक्की, नानू, रविंद्र अउ रौनक सेन मन। ग्राम गेंदाटोला बाजार चौक राजनांदगांव ले बीरेंद्र कुमार गुप्ता, अंजलि, योगिता अउ गजेंद्र गुप्ता मन। बिलाईगढ़ ले हमर ये संगवारी मन हवय, रोशन देवांगन, कौशल्या देवांगन, हेमलता, डिम्पल, खीकराम, रेनू, रजनी अउ धर्मेंद्र देवांगन मन ह। पांच सही जवाब पठोइया हमर यहू संगवारी मन हे, दुर्गा चौक रायगढ़ ले गेंदलाल श्रीवास, संतोष श्रीवास, लक्ष्मण वाधवानी, शिव कुमारी, राम दुलारी, जवाहर नगर दुर्ग ले आरसी कामड़े, करुणा, मीना, विपुल कामड़े, खैरागढ़ राज लालपुर छत्तीसगढ़ ले मोतीलाल भीमटे, सुशीला, मेघा, नेहा, येशु भीमटे, ग्राम पुतकी कला कवर्धा छत्तीसगढ़ ले राधेश्याम पांडे, वीणा, विनय, नयन पांडे, भर्रीटोला डोंडी ले नमित कुमार गौतम, पीहू, नीतू, मुरली गौतम मन ह, पलारी रोहांसी ले श्यामलाल साहू, युवराज, बिंदु, वर्षा साहू, खमरिया बिलासपुर ले साबित खान, धर्मेंद्र प्रजापति, सावित्री देवी, मानस साहू अउ प्रतीक कुमार मन ह, दतरेंगी भाठापारा ले द्वारिका वर्मा, किशोर, दीपक, झावेंद्र वर्मा, गांव ढोढरी घोटिया, जिला मोहला मानपुर ले हमर संगवारी मन हे महेश कुमार निषाद, नैतिक, पुष्पांजलि, स्वप्निल कुमार निषाद मन ह। आर्यनगर कोहका भेलई ले हमर संगी मन हे उत्तम सिंह जंघेल, मोरस, अनिल, अजीत, आयुष, नंदिनी जंघेल मन ह। ग्राम सेहा मालगी ले हमर ये संगी मन हे सुखनंदन चंद्रवंशी, शिवरानी, आकाश, प्रतिभा, पूर्वी अउ पूनम चंद्रवंशी मन ह। हथौद बाजार लाहौर ले हावय हमर ये संगवारी मन ह कमलनाथ पटेल, राकेश कुमार, समीर अउ राजकुमारी पटेल। ग्राम कोलिहापुरी दुर्ग ले संगी मन हे सूरज भान साहू, कमलाबाई साहू। ग्राम पथरिया धमधा जिला दुर्ग ले बुद्धू राम साहू, जगवती खूबचंद अउ हेमचंद साहू मन ह। सलोनी घुमका ले हमर ये संगवारी मन हे देवचरण साहू, हेमा, वेदांत अउ वैभव साहू। मड़ौदा जालबांधा राजनांदगांव ले संगी मन हे पारक दास साहू, किरण, रेशमा, सोनू अउ गुनिता साहू। ग्राम सलोनी राजनांदगांव ले प्रियांशु, गौरव साहू मन। ग्राम नंदनी पथरिया ले जीवनलाल साहू, शंकरलाल साहू मन ह। पथरिया धमधा ले हमर ये संगवारी मन हे शेष नारायण साहू, पिंटू साहू। मही दही साजा ले संगी मन हे विशु अउ विभू साहू। लक्ष्मीपुर सूरजपुर छत्तीसगढ़ ले तीजन सिंह मरावी, देवालाल मरावी। गुदान दनिया गंडई ले संगी मन हावे रामविलास जंघेल, शांतिबाई, तुषार कुमार अउ साहिल कुमार जंघेल मन। अउ पांच सही जवाब पठोइया हमर यहू संगवारी मन हे आवरा डबरी ले श्यामलाल साहू, मोंगरा, केशरी, संगीता, पिंकी साहू मन। सहसपुर लोहारा दनिया खुर्द जिला कवर्धा छत्तीसगढ़ ले हे गुनीराम राजपूत, संतोषी, हेमप्रभा, पुष्पराज, सूरज राजपूत मन ह। ग्राम बाघामुड़ा कोमाखान छत्तीसगढ़ ले प्रज्ञानंद देवांगन, नंदनी, गायत्री, यशवर्धन, यशस्वी, प्रकाश देवांगन मन। हिच्छा महासमुंद ले अदालत दास वैष्णव, मानस दास वैष्णव, पिपरिया ले कमलकांत गुप्ता, दीपा, रिमझिम गुप्ता मन। सालेभाठा महासमुंद ले जीतू ध्रुव, केवल, किरण खेमू ध्रुव मन ह यवतमाल विदर्भ महाराष्ट्र ले हे संगी मन संतोष खडसे, विनोद खडसे, गंडई टिकरीपारा ले जागेश्वर देवांगन, कचरीबाई, दीपक कुमार, जयश्री, ऋषभ, ऋचा देवांगन मन ह, अउ ग्राम नेवई उतई ले विक्की देवांगन, उर्वशी, जतिन, जयंत, दीपशिखा देवांगन मन ह। देवरी भाठापारा ले हे गन्नूलाल रजक, के आर साहू, अश्विनी वर्मा, गणेश राम मिस्त्री मन। ग्राम बीजेतला जालबांधा छत्तीसगढ़ ले ओम प्रकाश देवांगन, नोहर लाल, कुमारी बाई, डोगेंद्र कुमार, भिनेश्वरी, सुनीति मन ह। मड़ौदा जालबांधा ले दिलीप दास साहू, सुभद्राबाई साहू मन ह। ग्राम पुरैना छुईखदान ले हमर संगवारी मन हे धर्मेंद्र जंघेल, संतराम लोधी, नागेश्वर जंघेल, साहूकार लोधी, पूजा जंघेल, रोहिणी, प्रतिमा, रेखा अउ ध्रुव जंघेल मन। लघान पंडरिया संगवारी मन हे रुक्मणी बघेल, उत्तम कुमार, साहिल अउ भारती बघेल मन। भानपुरी मुसरा ले संगवारी मन हे आत्माराम यादव, सुखदेव विदेशी, होमू मनेश्वर अउ तुलसी यादव। इहीच ले हमर अउ संगवारी मन हे रोशन कुमार वर्मा, शरद, कुलेश, मुकेश, राजू, विकास, वंशिका, देविका अउ रूपेश वर्मा मन ह। वीरभूमि सोनाखान ले उमेंद उर्मी पैकरा, कामेश, हंसिका, लकेश्वरी पैकरा मन। चरडोंगरी पिपरिया जिला कबीरधाम ले दुर्गाराम साहू, अजय कुमार, जय किशन अउ इंद्रानी माया साहू मन ह। बीरनपुर कला दनिया गंडई ले सुरेश कुमार साहू, तन्मय जयंत्रीबाई साहू, भिलाई छत्तीसगढ़ ले मुकेश शर्मा, सरिता शर्मा, लोरमी ग्राम चचड़ी संगवारी मन हे कमलकांत मरावी, प्रमीला, नेहा, पुष्पराज अउ ऋषभ मरावी मन ह। ये तो रहिसे पांच सही जवाब पठोइया, हमर सही जवाब पठोइया, जतका भी पांच सही जवाब पठोइया संगवारी रहिसे, उंकर मन के नाव। प्रगति, हमर छह सही जवाब पठोइया हमर संगी मन के नाव ला हम अउ आगू पढ़बो। ओकर पहिली सुनथन मनोरंजन खातिर ये सुग्घर अकन माटी गीत ला। जाती नदिया के, नदिया के उतर तीर रहि जबो राती हे रतिहा पहाबो रे तोर, रहि जबो राती हे रतिहा पहाबो रे तोर। कहाँ रतिहा पहाबो रे तोर? ए रतिहा पहाबो रे तोर। कहाँ रतिहा पहाबो रे तोर? ए रतिहा पहाबो रे तोर। कहाँ रतिहा पहाबो रे तोर? संगवारी हो, अभी सुनत रहेन ये सुग्घर अकन ददरिया ला, जेन ला अपन सुर म पिरोय रहेन साहेब लाल मरावी अउ जितेश्वरी साहू मन। अभी सुग्घर अकन गीत ला सुने बर चाहे रहिन हमर ये संगवारी मन हा। कटोरा तालाब रायपुर ले मोहन लाल देवांगन, भूपेश कुमार देवांगन, तुषार सुरेश देवांगन मन हा। भाटापारा दतरेंगी ले द्वारिका प्रसाद वर्मा, किशोर कुमार, दीपक कुमार, झावेंद्र कुमार वर्मा मन। शिक्षक नगर दुरुग ले राकेश वर्मा, सचिन वाणी वर्मा मन हा। अउ शीतला नगर दुरुग ले हमर यहू संगवारी मन शिव चंद्राकर, भगवान चंद्राकर मन। कोरदा लवन ले भूधर प्रसाद वर्मा, घनश्याम प्रसाद, गुलशन कुमार, शिव कुमारी, हेमलता, बेदकिरण वर्मा मन हा। डोंगरगांव ले राष्ट्रपाल गजभिये, राधिका गजभिये, बेबी अनिष्का अउ तन्मय गजभिये मन हा। प्रगति। हाँ। अभी तक तो हम संगी मन जेन पांच सही जवाब हमर तीर में पठोय रहिस हे, वो संगी मन के नाम ला हम रखत रहेन। हाँ। अब हम बताए बर जात हन जेन छह सही जवाब पठोइया हमर संगी मन के नाम ला। संगवारी हो, छह सही जवाब पठोइया हमर संगी मन आय पीपलपारा, पालचुआ, मुंगेली, छत्तीसगढ़ ले उत्तरा दिवाकर, परमेश्वरी, योगिता, नितिन अउ वंशिका दिवाकर मन ह, रिगनी छत्तीसगढ़ ले दिनेश वर्मा, करुणा वर्मा, कोदागांव कांकेर ले मनोज साहू, दतरेंगी भाटापारा ले नोकेलाल वर्मा, हीरामणि, पारसमणि अउ पुष्पेंद्र मणि वर्मा मन ह, साबतपुर ले ऋषि सेन, रितेश अउ कंचन सेन, बोरसरा नैला ले संगी मन हे प्रमोद कुमार साहू, बीमा, वैभवी अउ विभूति साहू मन ह, ग्राम कुरमा, जांजगीर चांपा, छत्तीसगढ़ ले हमर ये संगी मन हे। दिलदार मिरी, मजेदार मिरी, ज्योति, जानवी अउ दीक्षांत मिरी मन ह। पथरिया भरेवा ले हमर ये संगी मन हे चंदूलाल सिंह राउत, नारायणी, लोमेश, नेहा अउ वान्या सिंह राउत मन ह। ग्राम बठेना पाटन, जिला दुर्ग ले हमर ये संगी मन हवय। बलकरन वर्मा, अंजलि, ज्योति, पार्थ, कश्यप, यश, प्रयाग अउ निधि, निखिल अउ शिवा वर्मा मन ह। ग्राम बंगला मटिया बालोद ले हमर ये संगवारी मन हवे शिव कुमार अंगारे, अंजनी, त्रम्बिका, लीना अउ आशुतोष अंगारे मन ह। ग्राम बोरी लाटाबोर, जिला बालोद, छत्तीसगढ़ ले ये संगवारी मन हे। धीरपाल साहू, अरुण कुमार, झमेत, कुलेश्वर, चित्रकला, पीयूष, डेविड अउ चारू चंद्र साहू मन ह। ग्राम मचांदूर, जिला दुर्ग, छत्तीसगढ़ ले हमर ये संगी मन हे। लीला राम साहू, नारायणी, प्रशांत कुमार, ओम शिखा, तोयराज, मोहन गजपाल, लक्ष्मी, निधि, तारनी, रेशमी गजपाल अउ भगवंतीन, पुनीत राम, सुमित्रा साहू मन ह। रोहासी छत्तीसगढ़ ले हमर ये संगी मन आय मुकेश साहू, नंदिनी, मनीष अउ मयंक साहू मन ह। नवागढ़ कटई ले नारायण प्रसाद वर्मा, चंद्रकांत, शारदा अउ मयंक वर्मा मन ह। भाटापारा ले हमर ये संगवारी मन हे बचकमल, मोतीलाल यादव, बसंत, भृगु, विनय ठाकुर मन ह। ग्राम मचांदूर ले हमर संगवारी मन हे गायनेश्वर प्रसाद, उषा, महेंद्र पटेल मन ह। दतरेंगी भाटापारा ले हे द्वारिका प्रसाद वर्मा, किशोर, दीपक, झावेंद्र कुमार वर्मा। अमलेश्वर ले हे डोमन ठाकुर, सुमन, गुड़िया, रेयांश ठाकुर मन ह। अउ डोंडी लोहारा बालोद ले हमर संगवारी मन हे देवशंकर तामुरिया, अजय, तुषार, डॉली, बेबी, पूजा, प्रभा देवी तामुरिया मन ह। त वेद, ये त हमर जम्मो संगवारी मन के नाम होगे, जेमन ह अपन सही जवाब पठोय रहिस हमर करा, है नी? अब संगवारी मन पेन कापी त धर के बैठ गे होही हमर अगला क्रम सवाल जवाब अंक के 121 के सवाल ला लिखे बर। त संगवारी हो, अब हमन बताए ला जावत हन सवाल जवाब अंक 121 के सवाल ला। त आप मन ह तियार रहव अउ चलो हमन बतावत हन, लिखे बर शुरू कर देव। सवाल जवाब अंक 121 के हमर पहलइया सवाल आय, अशोक के शिलालेख कोन से भाषा म लिखे गे हे? संगवारी हो, क्रम सवाल जवाब अंक 121 के सवाल ला एक बार अउ दोहरात हों। ये अंक खातिर पहरा सवाल आय, अशोक के शिलालेख कोन से भाषा म लिखे गे हे? सवाल जवाब अंक 121 के हमर दूसरइया सवाल आय संगी हो, पुष्प विज्ञान के अध्ययन ला का कहे जाथे? संगी हो, ये अंक खातिर दूसरा सवाल ला एक बार अउ दोहरात हों। पुष्प विज्ञान के अध्ययन ला का कहे जाथे? अउ ए अंक खातिर हमर तीसरइया सवाल आय संगी हो, कोन से तिथि म राष्ट्रीय कृमि मुक्ति दिवस मनाए जाथे? ये अंक खातिर तीसरा सवाल आय, कोन से तिथि म राष्ट्रीय कृमि मुक्ति दिवस मनाए जाथे? ए अंक खातिर हमर चौथइया सवाल आय, इमली अउ अंगूर म कोन से अम्ल पाए जाथे? ये अंक खातिर हमर चौथइया सवाल ला एक बार अउ दोहरात हों। इमली अउ अंगूर म कोन से अम्ल पाए जाथे? संगवारी हो, सवाल जवाब अंक 121 के हमर पंचवइया सवाल आय, छत्तीसगढ़ महासभा के गठन बछर 1956 म काखर द्वारा करे गिस? ये अंक खातिर पांचवा सवाल आय, छत्तीसगढ़ महासभा के गठन बछर 1956 म काखर द्वारा करे गिस? संगवारी हो, सवाल जवाब अंक 121 के हमर छठवइया अउ आखिरी सवाल आय, छत्तीसगढ़ी मुहावरा चुंदी पाकना के सही जवाब बतावव। संगी हो, क्रम सवाल जवाब अंक 121 के छठवइया अउ आखिरी सवाल आय, छत्तीसगढ़ी मुहावरा चुंदी पाकना के सही जवाब बतावव। त संगवारी हो, आप मन अतिक मेहनत करके हमर करा जम्मो सवाल के जवाब ला पठोथो, अउ अतेक अभी घलोक अपन आप मन बड़ा कनी सही जवाब पठे रहो, तेकर लिए आप मन ला गाड़ा गाड़ा बधाई हे भाई। अउ जउन संगी मन के एकाध ठिन जवाब ह गलत होगे, त उन मन निराश झन होहू। सिरतोन। आप मन प्रयास करत रहव। आशा हे अवइया दरी आप जम्मो झन के सब्बो जवाब के सही रही। ए खातिर आप जम्मो श्रोता संगी मन ला हमर कोति ले शुभकामना हे। अउ जवाब तो सही रहिबेच करही प्रगति। हमर संगवारी मन अतिक मेहनत जोन करत हे। सिरतोन म भाई। फेर जवाब ला कहाँ पठोही अउ कोन से पता में पठोही भाई, ओला तो बताना घलो बहुत जरूरी हे। हाँ भाई, ले त संगी, अभी बता देथंव पता ला। अउ जुन्ना संगी मन त हमर पता ला जानतेच हे। अउ नवा ले नवा श्रोता संगी मन हमर करा जवाब पठोहू, तेखर बर हमर पता आय। संगवारी हो, पाती के माध्यम ले जवाब पठोय बर हमर पता आय। क्रम सवाल जवाब अंक 121, युवावाणी अनुभाग द्वारा केंद्र निदेशक, पोस्ट बॉक्स नंबर 97, आकाशवाणी रायपुर, अउ हमर पिन कोड हे 492001। अउ ईमेल के माध्यम ले तुरते जवाब पठोय खातिर हमर ईमेल आईडी आय airyouth9@gmail.com। अउ क्रम सवाल जवाब बर हमर सब्जेक्ट कोड आय संगी हो, Y13। Y13 subject code ला लिखे बर झन भुलाहू। त ज्यादा ले ज्यादा संगी मन हमर ले जुड़ो अउ जवाब पठो। त एखरे संग सवाल जवाब इहें तक। प्रगति, भाई संगी मन सन बहुत सुग्घर ढंग ले क्रम सवाल जवाब के माध्यम से तो हम जुड़े रहेन। अब फेर हम युवावाणी के क्रम में आगू बढ़थन। अउ फेर जैसन ढंग से हम युवावाणी ला आगू बढ़ाथन, फेर वही क्रम में आगू बढ़थन। अउ वेद, हमर छत्तीसगढ़ राज ह लोक साहित्य म समृद्ध हावे ना? सिरतोन कहत हस प्रगति। भाई, कतकोन प्रकार के लोकगीत, लोक कथा अउ लोक परंपरा म प्रचलित प्रतीक अउ चिन्हा अउ ये हा ना, ये जम्मो हा हमर लोक साहित्य म समाहित हे। हाँ वेद, अउ हम सबो झन जानथन कि साहित्य हा अभिव्यक्ति के माध्यम आय तेन ला। संगी हो, हिरदे म प्रेम संवाद ला कहन, चाहे हर्ष उल्लास ला कहन, चाहे दुख सुख ला के अभिव्यक्ति ला हम साहित्य के माध्यम ले करबेच करथन। फेर जब हमर राजभाखा पोठ रहिथे ना, तब हमर अंतस के अंतस ह घलो गा उठथे भाई। जैसे कि ये गीत म कहत हे। छत्तीसगढ़िया बोली तोर हावे बड़ मिठास। छत्तीसगढ़िया बोली तोर हावे बड़ मिठास। छत्तीसगढ़िया बोली तोर हावे बड़ मिठास। जिनगी जिए के जम्मो आस, जिनगी जिए के जम्मो आस। छत्तीसगढ़िया बोली तोर हावे बड़ मिठास। छत्तीसगढ़िया बोली तोर हावे बड़ मिठास। कहिथस ते मुंह के ऊपर कोइला नी डर्रा गा। हाँ, तन हावे करिया फेर मन हावे पंडरा गा, कहिथस ते मुंह के ऊपर कोइला नी डर्रा गा। अतका खूबी हे तोर कन खास, अतका खूबी हे तोर कन खास, छत्तीसगढ़िया बोली तोर हावे बड़ मिठास, छत्तीसगढ़िया बोली तोर हावे बड़ मिठास। ददा भैया सब ल कथस हिंदी का मद्रासी ला, हिंदू मुस्लिम भाई भाई कहिथस भारतवासी ला। ददा भैया सब ल कथस हिंदी का मद्रासी ला, हिंदू मुस्लिम भाई भाई कहिथस भारतवासी ला। प्रेम ला बांधथस जिनगी के सांस, प्रेम ला बांधथस जिनगी के सांस, छत्तीसगढ़िया बोली तोर हावे बड़ मिठास, छत्तीसगढ़िया बोली तोर हावे बड़ मिठास। छत्तीसगढ़ के संगी लेवना हे भाषा गा, चतुर ह चख लेथे मूर्ख बर फांसा गा। हाँ, छत्तीसगढ़ के संगी लेवना हे भाषा गा, चतुर ह चख लेथे मूर्ख बर फांसा गा। ईश्वर के हावे ये विश्वास, ईश्वर के हावे ये विश्वास, छत्तीसगढ़िया बोली तोर हावे बड़ मिठास, छत्तीसगढ़िया बोली तोर हावे बड़ मिठास। जिनगी जिए के जम्मो आस, जिनगी जिए के जम्मो आस, छत्तीसगढ़िया बोली तोर हावे बड़ मिठास, छत्तीसगढ़िया बोली तोर, भाखा तोर, बोली तोर हावे बड़ मिठास, छत्तीसगढ़िया बोली तोर हावे बड़ मिठास, छत्तीसगढ़िया बोली तोर हावे बड़ मिठास। संगवारी हो, अभी सुनत रहेन ये सुघर अकन माटी गीत ला, जेन ला अपन सुर मा पिरोय रहिन महादेव हिरवानी मन। अउ ये सुघर अकन माटी के गीत ला सुने बर चाहे रहिन हमर ये संगवारी मन ह, रोहनसी ले डगेसर साहू, नूतन घनश्याम साहू मन ह, दतरेंगी ले विश्राम यदु, पार्वती, प्रतिमा, रीना, लक्ष्मीना यदु मन ह, अमरपुर पेंड्रा ले रेखा देवी, श्वेता देवी, सुरुचि देवी अउ दिशा श्रीवास्तव मन ह। वेद, अभी के मौसम ला देखत हस, कइसे एकदम लोम दे हे तउन ला? हाँ प्रगति, अउ दू दिन हो गे अइसने बदली छाए घलो हे। तउन ह बहुत दिन ले बने घाम करिस हे। ओकर बाद देखे कइसे मौसम बदल गे, अब तो घाम बिल्कुल नइ करत हवे। अइसे लागत हे वेद कि अब बारहों महीना अइसनेच खराब मौसम देखे बर मिलही तइसे। काबर कि तिही देख ले, दू चार दिन बने घाम करे रहिथे, तान फेर मौसम खराब हो जाथे भई। सिरतोन कहत हस प्रगति, अब तो न बने जाड़ लगत हे, अउ न बने गर्मी, न बने घाम, माने मौसम के संतुलन ह बिगड़त जात हवे। अउ ये बिगड़त मौसम ह हमला पर्यावरण असंतुलन कोति इशारा करत हे। सही बात आय संगी, काबर एती अतेक अकन रुख राई कटा गे हवे, अउ ओखर ले मनखे मन तको पूरा के पूरा जंगल ला काटे के घलो तैयारी में रहिथे। संगवारी हो, हमला कोनो भी जिनिस ला बचाए के प्रयास करना चाही, ओला नष्ट करे के नहीं भई। चाहे वो जंगल झाड़ी होवय, काकरो कीमती बेरा होवय, या फिर कुआं, नल, बोरिंग के पानी, या हमर प्राकृतिक संसाधन, हमला ओतकी बउरना चाही जतका हमला जरूरत हे। सिरतो। अपन लालच खातिर कोनो भी जिनिस के दोहन करना बने बात नोहय संगी हो। पोठ गोठ केहे प्रगति, भई लालच खातिर दोहन करना बने बात नोहय। अउ अभी गोठ बात ला हमन आगू करबो। अउ चल सुनाथन संगवारी मन ला एक सुग्घर अकन गीत ला। हाँ। जागी बांधो, जागा बांधो, अउ गरेर का ढाला जी। जागी बांधो, जागा बांधो, अउ गरेर का ढाला जी। दूसरा चिरई के बियाह होथे, नेवतो काला काला जी हरी। जागी बांधो, जागा बांधो, अउ गरेर का ढाला जी। दूसरा चिरई के बियाह होथे, नेवतो काला काला जी हरी। अउ बिल ले निकले बिल पतरंगिया, हाथ में धरे सुपारी। भारी चिरई मोर कागज निकाले, चाची सबद बिचारी जी हरी। भारी चिरई मोर कागज निकाले, चाची सबद बिचारी जी। काकर हाथ में तेल उठे है, काकर हाथ में चाउर जी हरी। अउ कोन कमावे रन बन, रन बन, कोन कमाए मन चीत जी। अउ कोन तो आवे भरे सभा में, वहू जड़े का बीत जी हरी। अउ कोन तो बैठे लोहा का पिंजरा, कोन तो बैठे राउर जी। कोन तो बैठे लोहा का पिंजरा, कोन तो बैठे राउर जी हरी। अउ बड़की के हाथ में तेल उठे, पारे उन्हीं के हाथ में चाउर। वो बड़की कमावे रन बन रन, पारे उन्हीं कमाए मन चीत जी हरी। अउ बगुला आवे भरे सभा में, वहू जड़े का बीत जी। बगुला बैठे लोहा का पिंजरा, मैना बैठे राउर जी हरी। तेंदू कुचल कुच मटकी फोले, हम बरतिया जाबो जी। खुसरा के बिहाव में अउ मंगल सोहर गाबो जी हरी। बगराई ल नेवते अउ नेवते मैं चाई जी। छोटे दा बहारिल के नेवते पुर्री दड़बड़ भारी जी हरी। छोटे दा बहारिल के नेवते पुर्री दड़बड़ भारी जी। धमसा नाचत गड़ूर आवे मटुक बांध के सारस जी हरी। मोर मटुक बांध के सारस आवे, सुन खुसरा मोर साथी। अरे बने बने साग ला नेवतबे, पर जाबे ते हाँसी जी हरी। अरे कोड़ना ले कटखोलवा बोले, सुन खुसरा मोर साथी जी। अरे मोला बरतिया नइ ले जबे रे, ठोनक देहंव तोर आँखी जी हरी। मोला बरतिया नइ ले जबे रे, ठोनक देहंव तोर आँखी जी। अगराई ल देव बगराई ल नेवते, अउ नेवते मैं चाई जी हरी। अगराई ल देव बगराई ल नेवते, अउ नेवते मैं चाई जी। उभरत चिरैया वहू ल नेवतो, वहू तो बैठे तेलाई जी हरी। हर पक्षी लड़ुआ बांधन लागे, मेछाटे में बिलाई हरी। पक्षी लड़ुआ बांधन लागे, मेछाटे में बिलाई जी हरी। कुटुर कुटुर करे ना करे, हुमा तार मिलायो जी। दगाबाज किलकिला रे बकुला, मछरी ल बिन बिन खायो जी हरी। जागी बांधो, जागा बांधो अउ गरेर का ढाला जी। दूसरा चिरई के बियाह होगे, नेवतो काला काला जी हरी। वो बरतिया छोड़ के दूसरा तुम तो खा गे रोटी जी हरी। संगवारी हो, अभी सुनत रहेन ये सुग्घर अकन माटी गीत ला, जेन ला अपन सुर म पिरोय रहिन आशा राम अउ झल्लू राम मन ह। अउ ये सुग्घर अकन गीत ला सुने बर चाहे रहिन हमर ये संगवारी मन ह, सिमगा ले भारती सेन, विजया, ललिता, रामेश्वरी, मीरा सेन मन ह। अउ इहिंच ले हमर संगवारी मन हे लवकुश सेन, प्रहलाद, आदित्य, आशीष, प्रकाश सेन मन ह। सिमगा ले हमर संगवारी मन हे सविता जैन, प्रदीप जैन मन ह। चिरमिरी कुरासिया कालरी ले इंद्रभान सिंह, अनुभव सिंह, ऋषभ सिंह, राम सहोदर मन ह। पगबंदी धमधा जिला दुर्ग ले कन्हैया लहरे, सेवती, प्रदीप, पुष्पेंद्र लहरे मन। भाठापारा छत्तीसगढ़ ले हिमकेश्वर साहू, करण, राहुल, चंपा साहू मन। बागबाहरा भदरसी ले पन्नालाल सेन मन अउ भाठापारा ले दान सिंह रावत, पद्मिनी, शुभम, सौरभ रावत मन। रायपुर ले शीला यादव, कनक, गुनगुन, अदिति, खुशी, तनुश्री यादव मन ह। बागबाहरा भदरसी ले हे पन्नालाल सेन मन ह अउ धौराभांठा मगरलोड ले रामकुमार कंवर, पिंगला कंवर, लोकेश्वरी, गौतम कंवर मन ह। ग्राम भोइनापार बालोद ले देवनारायण साहू, गीतिका, चंचल रानी अउ दुलेश्वरी, उमाबाई, गंगाराम साहू मन ह। श्यामनगर रिसाली भिलई ले दुखुराम साहू, हेमा साहू, उत्तम, उर्वशी, अलका, सेजल साहू मन ह। तर्री नवापारा ले मनोज सेन, रमा सेन, गेसू, चेष्टा सेन मन ह। जोशी लमती राजनांदगांव ले ग्वाला प्रसाद यादव, संगीता यादव, ग्राम भररपाटन ले रामकुमार पटेल मन ह। मोहरेंगा राजिम ले खुमान सिंह पटेल, तेजस्विनी, मिष्टी, एकांश, कान्हा पटेल मन ह। प्रगति, भाई, बाढ़त बेरा के संग बेरा के चिन्हारी करना घलो जरूरी हे। अउ हम अतका बेरा संगी मन संग जुड़े रहेन, बहुत अकन गोठ बात करेन, क्रम सवाल जवाब के माध्यम से जुड़ेन, माटी गीत मन के माध्यम से जुड़ेन। लेकिन अब हमला बेरा कहत हे संगवारी मन से बिदा लेके। लेकिन हम जाए के पहिली बताथन काली के युवाणी। संगवारी हो, काली के युवाणी सजही हिंदी म, जेमा आप मन सुनहू क्रम पत्र मिला अउ युगल गीत। प्रगति, संगी मन सन हम अतका गोठ बात करथन, लेकिन हमला हमेशा संगी मन से अगोरा रहिथे कि कब संगी मन हा अपन जेन प्रतिक्रिया हे, वोला हमर तीर पठोय। हाँ, पत्र मन के माध्यम ले। संगवारी हो, आज के युवानी आप मन ला कइसे लागिस? अउ रोजे सरलगहा अपन युवानी के संग जुड़थव, अउ नवा नवा जेन जानकारी हे, हमन आप ला युवानी के माध्यम से आप जम्मो के तीर में साझा करथन। अउ आपो मन अपन समीक्षा के पाती के माध्यम से अपन जेन युवानी के समीक्षा हे, वोला हमर तीर बताथव। त संगी हो, जाए के पहिली एक सियान ह बहुत सुघर गोठ कहे हवय। ओखर मन बर बिहनिया नइ होय, जेन हा जिनगी म कुछु भी पाए के उम्मीद छोड़ चुके हवय। भाई, बिहनिया तो ओखर मन बर होथे, जेन घेरी बेरी हारे के बाद घलो कुछु पाए के उम्मीद रखथे। तभे तो कहिथे घलो ना कि उम्मीद म ही दुनिया कायम हे। भाई, सिरतोन गोठ के हे संगी। अउ इही गोठ के संग अपन संगवारी वेद प्रकाश साहू अउ प्रगति साहू ला देवव विदा। नमस्कार। नमस्कार।